अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन वअला आलिही व अस्हाबिही व अहलि बैतिही अजमाईन। अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इज़ अख़रजहुल्लज़ीना कफ़रू सानियस्नैनि इज़ हुमा फ़िल ग़ार इज़ यक़ूलु लिसाहिबिही ला तहज़न इन्नल्लाह मअना फ़अंज़लल्लाहु सकीनतहु वक़ाल अल्लाहु तबारक व तआला इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही व अहलि बैतिही अजमाईन। इश्क वारी जमायत हुजे ऐं दुरूद पाक पढ़ण में सुस्ती हुजे, इहा ॻाल्हि सम्झ खां ॿाहिर आहे। निमाज़ अदा करे आयासीं पर क़बूल पई अलाए न पई इहा ख़बर नाहे। रोज़ा रखियासीं पर क़बूल पिया या न पिया इहा ख़बर नाहे। उमरा कयासीं क़बूल थिया या न थिया काई ख़बर नाहे। लेकिन मुंहिंजा दोस्त इमामुल अंबिया सरदारुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे मथां जॾहिं बि को दीवानो दुरूद पढ़ण जो रुगी इरादो कंदो आहे, ज़ुबान पोइ चुरंदी आहे, क़बूल रब अॻे ई करे छॾींदो आहे।
साधन लफ़्ज़न में चवां छो त अहले इल्म जमायत जी महफ़िल आहे। जेकॾहिं को बाला आफीसर कंहिं उम्मीदवार खे समझाए त हिननि लफ़्ज़नि सां हिन पेरा सां एप्लीकेशन लिखी पो खणी आ ऐं उहो उम्मीदवार ॿुधायल पेरा जे मुताबिक़ एप्लीकेशन लिखी ऐं खणी अचे, ॿुधायो त क़बूल थींदी या कान थींदी? थोड़ो ॻाल्हाईंदा अचो। रस्मी न माण्हू न रस्मी मौलवी, तव्हां वांगुरु गवर्नमेंट जो आऊं बि मुलाज़िम। इंशाअल्लाह ताला जेके ॿ चार ॻाल्हियूं कंदासीं ॾाढियूं प्यार वारियूं ऐं मोहब्बत वारियूं, जंहिं भी मर्तबे फ़िक्र वारो हुजे सुकून सां अची वेहे, इंशाअल्लाह ताला उनके तकलीफ़ न थींदी पर सुकून ज़रूर ईंदो। इहा तसल्ला करे छॾियो। अर्ज़ पे कयो दोस्त त जेकॾहिं उन मुताबिक़ एप्लीकेशन लिखिजे त अफ़सर ज़रूर क़बूल कंदो, छो त उन जी ॿुधायल तरीक़ेकार आहे। अल्लाह जॾहिं चवे त ऐं मुंहिंजा बाना, मां ख़ुदा बि पंहिंजे महबूब जे मथां रहमतुनि जो नुज़ूल पियो फरमायां, मुंहिंजा फ़रिश्ता बि ऐं मुंहिंजा ईमान वारा बाना, तोखे बि मां रब मौक़ियो थो ॾियां त इन रहमत वारे दरिया में टुॿी हणी वठ। दिल चवे थी त दुरूद ते घणो ॻाल्हायां, समझाइण जी कोशिश कयां, ख़बर नाहे समझाए सघंदुसि या न। जॾहिं तव्हां सां दुरूद पढ़ंदा आहियूं, थोड़ो तवज्जो कयो त उन महिल चवंदा छा आहियूं? कंहिंजे लाइ बि दुआ घुरंदा आहियूं, अलॻि अंदाज़ हूंदो आहे। नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम ते जॾहिं सलाम पढ़ंदा आहियूं त अस्सलातु वस्सलामु अलैक या रसूल अल्लाह, ये चवंदा आहियूं। पर जॾहिं दुरूद पढ़ंदा आहियूं, अल्लाह हुकुम ॾिनो तव्हां असांखे त ईमान वारो मुंहिंजे मुस्तफ़ा ते दुरूद पढ़ो। तव्हां सां जॾहिं दुरूद शुरू कयो, थोड़ो लफ़्ज़नि ते गौर कंदो, ॻाल्हि सम्झ में अचे वेंदी। अल्लाह चयो मुंहिंजे महबूब ते दुरूद मोकिलियो। असां जॾहिं दुरूद शुरू कयो त छा चयोसीं? अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना। अल्लाह असांखे चयो त मुंहिंजे मुस्तफ़ा ते दुरूद पढ़ो। असां वरी बेक रब्बुल आलमीन जे दरबार में अर्ज़ कयो, मौला मुस्तफ़ा पाक दुरूद पाक असांजी ज़ुबान गुनहगार आहे, मौला हिन गुनहगार ज़ुबान सां असां कीअं मुस्तफ़ा ते दुरूद मोकिलियूं? असां तुंहिंजे दरबार में अर्ज़ था कयूं, तूं क़बूल करे पंहिंजे महबूब जे मथां रहमतुनि जो नुज़ूल फरमाए। अल्लाह असांखे चयो, असां वरी ख़ुदा जे दरबार में अर्ज़ कयो, अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना। जॾहिं सलाम पढ़ियोसीं, डायरेक्ट पढ़ियोसीं, अस्सलातु वस्सलामु अलैक या रसूल अल्लाह। सलाम डायरेक्ट पढ़ियोसीं, पर जॾहिं दुरूद जो नज़रानो पेश कयोसीं त डायरेक्ट को न कयोसीं। छो को न कयोसीं? जो दुरूद ख़ुदा जी ज़ात बाबरकात खे पसंद आहे, ख़ुदा जे ज़ात बाबरकात ऐलान कयो आहे। इन करे मां तवील न वञा, वक़्तु महदूद आहे। उम्मीद रखां थो त दोस्त इन थोड़ो शॉर्ट जुमले में समझी विया ऐं दिल खोले पढ़ो, अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व अला आल सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व बारिक व सल्लिम तस्लीमा।
अल्लाह जो पंहिंजे बाने सां ताल्लुक, अल्लाह जो पंहिंजे बाने सां ताल्लुक एतिरो त गहरो ऐं घाटो आहे जो काश हिकु बानो पंहिंजे वजूद सां न अहिड़ो ताल्लुक रखे जेको मुंहिंजो रब तो असांजे वजूद सां रखी रहियो आहे। अञा सादन लफ़्ज़नि में चवां, जहिड़ो प्यार मुंहिंजो करीम रब तव्हां असां सां करे रहियो आहे, काश तव्हां सां पंहिंजे पाण सां न अहिड़ो प्यार कयूं त हिन दुनिया में ई तमामु मनाज़िर जन्नत जा नज़र ईंदा। कहिड़ो उहो प्यार आहे जेको अल्लाह जी ज़ात तव्हां असां सां करे थो, पर तव्हां सां पाण सां नथा कयूं। मौजू सैयदना सिद्दीक़ अकबर व खुलफाए राशिदीन ईसाले सवाब मोहतरम दोस्त राव सबीउल्लाह साहब जे वालिदैन जे लाइ कुछ घड़ियों ए बचार इश्क ई मोहब्बत जो गालियों कंदासी। ऐ मुझा प्यारा दोस्त, अल्लाह जी ज़ात जो प्यार तव्हां सां केतिरो आ, हिकिड़ो जुमले में अर्ज कयां त तव्हां सां सोचो। तव्हां सां नमाज पढ़ी लिस्ट अल्लाह जे आॾो पेश केसी, मालिक साईं हे बिने हे बिने हे बिने हे बिने, ठीक आ। लेकिन उहे माण्हू जन नमाज न पढ़ी, जन नमाज थोड़ो ॻाल्हायो, जन नमाज न पढ़ी, अल्लाह जे दरबार मां सॾु थियो हय्या अल सलाह, अचो कोन आया, आया त कोन, जवाब भी न ॾिनो। लेकिन आहिनि कंहिंजा, जवाब ॾियो, उन जो सबूत। सॾ ते भी न आया, सॾु वरनायूं भी न, लब्बैक भी न चयूं, पंहिंजे दुनिया जे ज़िंदान में पंहिंजो टाइम गुज़ारे गुज़ारे अचे बिस्तरे ते पहुता, पोइ XYZ जेको ॾिठूं, फिल्मूं ॾिठूं, ड्रामा ॾिठूं वग़ैरह वग़ैरह जेको ॾिठूं, अचे बेख़ुदीअ में पंहिंजे मर्ज़ीअ सां खाई पी ईअं ॾिसी ॾिसी अखियूं ॿूटे सुम्ही रहिया। हिकिड़े मिंट जे भी, हिकिड़े मिंट लाइ भी मुंहिंजे रब खां ईअं दुआ न घुरियऊं, या अल्लाह रात ख़ैर जी गुज़ारजां, मूंखे निंड सुकून जी अता कजा, मुझो खैर सां सिज उभारजा। हिकिड़े सेकंड ला भी उन्हनि दुआ कान घुरी। ॿुधायो उन्हनि खे सुकून जी निंड आई या कान आई? ॻाल्हि सम्झ में न आई। सुकून जी निंड आई? तव्हांजे ज़हन में ख्याल ईंदो निंड छो न अचे, जेको सुम्हंदो तंहिंखे निंड ईंदी आहे। न मुंहिंजा दोस्त, हर सुम्हण वारे खे निंड कोन ईंदी आहे। अल्लाह जे ज़ात पंहिंजे सुहिणे क़ुरान करीम जे अंदर इरशाद फरमायो, वजअलना नौमकुम सुबाता, ऐ मुंहिंजा बाना बिस्तरे ताईं अचण जो अख्तियार तोखे ॾिनुम, बिस्तरे ते लेटण जो अख्तियार तोखे ॾिनुम, अखिड़ियूं बंदि करण जो अख्तियार तोखे ॾिनुम, निंड जे इरादे जो अख्तियार मां रब तोखे ॾिनो। लेकिन ऐ मुंहिंजा बाना यादि करे छॾ, निंड जे इरादे जो अख्तियार मां अल्लाह तोखे ॾिनो, बिस्तरे ते लेटण जो अख्तियार मां अल्लाह तोखे ॾिनो, अखिड़ियूं बंदि करण जो अख्तियार मां अल्लाह तोखे ॾिनो। वजअलना नौमकुम सुबाता, मगर सुकून जे निंड जो अख्तियार तो वटि नाहे, उहो अख्तियार मां अल्लाह पंहिंजे कुदरत में रखी छॾियो आहे। मुझे बेनियाज़ रब फरमायो, उन ॾे निहार जंहिंजी तमन्ना है मां निंड कयां, निंड नथी अचे, हेॾहूं लेटे हेॾहूं लेटे, अखियूं बंदि करे, निंड नथी अचे, गोरी खाई सुतो आराम जी, अखियूं बंदि थी वयूं, जिस्म जी बेचैनी ख़त्म न थी, हेॾहूं लेटी हेॾहूं लेटे, हेॾहूं तड़पी हेॾहूं तड़पे। मुंहिंजो अल्लाह फरमाए थो, इहा ई त मुंहिंजी बेनियाज़ी आहे, तूं पंहिंजा वस सभु करे थो छॾी, मगर मां ख़ुदा नथो चाहियां त तुंहिंजे जिस्म खे सुकून जी निंड न
नथो अता कयां उन जे मुकाबले में उन मिस्कीन गरीब दे ॾिनार जेको मेहनत मजूरी करे अञा बिस्तरे ते लेटण जो इरादो करे अञा अखड़ियूं बंदी कोन कंदो आ मां अल्लाह जे हुकुम सां अखड़ियूं उन जूं पाण ई बंद थी वेंदियूं हन रात इएं गुज़री वेंदी आ इएं महसूस कंदो आ त ॼणु 10 मिंटनि में मुंहिंजा 10 कलाक गुज़री विया मुझो बेनियाज रब तो फरमाए ऐ मुझा बाना उन दे भी निहार जडे तोखे निंद्र न अचे पंहिंजे पाण में भी निहार तो निंद्र करण जो वस कयो तो निंद्र जो इरादो कयो तो निंद्र जी गोरी खादी मगर निंद्र कान आई मुझो अल्लाह तो फरमाए जरा गौर कर अगर मां अल्लाह तुझे नेणन जी निंद्र 8 ॾींहं खत्म करे छॾियां अरबे रुपयन जी दौलत तोखे ॾेई छॾियां हज़ारे एकड़ ज़मीनूं तोखे ॾेई छॾियां दुनिया जी बेहतरीन इज्जत वारी कुर्सी तोखे ॾेई छॾियां पावर तोखे ॾेई छॾियां नौकर तोखे ॾेई छॾियां सब कुछ मां खुदा तोखे ॾेई छॾियां लेकिन मुंहिंजा बाना याद रखी छॾ अगर मां अल्लाह हिकड़ी नेमत पंहिंजी तोखों खसे छॾियां जॾहिं 8 ॾींहं तुंहिंजे नेणनि खे निंड न अचे 9 ॾींहं ते हिकिड़े पासे ऐलान थी रहियो आहे निंड तोखे ॾेई रहिया आहियूं ॿिए पासे ऐलान थी रहियो आहे निंड ज़रूर ॾींदासीं मगर औलाद तां भी हथ खण दौलत तां भी हथ खण नौकरीअ तां भी हथ खण हिकिड़े मिंट ला सोच छा क़बूल कंदे औलाद खे प्यारो कंदे नौकरीअ खे प्यारो कंदे दौलत खे प्यारो कंदे या निंड जी तलब कंदे जवाब ॾे छा तलब कंदे चवंदे सब वञे त वञे मूंखे सुकून जी निंड अचे इएं दोस्त मुझो बेनियाज रब फरमाए रहियो आहे ऐं मुंहिंजा बाना तू अंदर में झाती तपा लतीफ सरकार फरमायो वञी छो वणकार वञी छो वणकार अदा तू हित न गोली हो तखे लिखो की न लतीफ चे बारो चो बेपार थी सती बदु सदरो पिरत पुनल सी पार तिहा पोइ निहार ततो मई देरो दोस्त जो मुझे बेनियाज रब फरमायो मां अल्लाह के मस्जिद में गोलण वारा केडो न चरियो मां अल्लाह के मक्के में गोलण वारा केडो न चरियो मां अल्लाह के मंदिरन में गोलण वारा केडो न चरियो काडे भटकंदो थो वती काडे गोलींदो थो वती मां खुदा तोखे बेहद कोन मिलंदुस अगर मां खुदा जी तलाश तो करी त पंहिंजे अंदर में जाती पाए तो जो रब तो में ही मौजूद आ मुझे बेनियाज रब तो फरमाए तू काडे तो गोली मां अल्लाह की मां खुदा बेहद नाया मां खुदा तो में मौजूद हां ऐ मुझा बाना तू पंहिंजे वजूद में झाती पा पंहिंजे अंदर में झाती पा ऐ गौर कर अगर मां खुदा तो सा प्यार नथो कयां त तोखे सुकून जी निंड केर ॾेई रहियो मुझो अल्लाह फरमाए तो कुरान करीम जी बी आयत मुझे बेनियाज रब फरमायो कुल अराइतुम इन अस्बह माउकुम गौरा फमन यअतीकुम बिमाइन मईन अल्लाह जो कुरान पढ़ो मुसलमानो अल्लाह जे कुरान जी तिलावत कर अल्लाह जे कुरान सा प्यार कर पर जडे अल्लाह जे पाक कुरान करीम के न आडो रखी त पंहिंजे इन दिल जे जेका ही कोठड़ी आ पहिरी इन के ठाहींदो कर मुंहिंजा दोस्त अजीज याद रखी छॾ जेस ताईं पहिरी दिल के तैयार करे ऐं बाद में तिलावत कंदे उन तिलावत जो मज़ो ही निरालो होंदो सैयदना अब्दुल कादिर जीलानी रहमतुल्लाह तआला अलैहि
जे दरबार में हिकड़े शख्स के पेट में सूर थियो, रड़ियूं कंदो आयो, या हज़रत पेट में ॾाढो सूर पियो आ, पाण फरमायो हेॾे आ, सूरह इखलास बआवाज़े बुलंद तिलावत फरमायो। कहिड़ी सूरत? सूरह इखलास पाण बावाज़े बुलंद तिलावत फरमाए। पाण हीअं जो दम करण जो इशारो ॾिनो, पेट जो दर्द छॾे वियो, हमरा ठीक चङो भलो थी मोटण लॻो। घर में वञी ऐलान कई पेट जो सूर छॾे वियो आ, मगर मां वज़ीफ़ो भी वठी आयो हां। जंहिंखे पेट में सूर पवे हलियो अचे, पाड़े में कंहिंखे सूर पइजी वियो, जो फलाणे शख्स ऐलान कयो आ, वठी आया, अचे क़ुरान जी तिलावत शुरू कई। सूरह इखलास हिकड़ो दफ़ो न, ॿ दफ़ा न, 30-40 दफ़ा पढ़ण शुरू कई, मगर दर्द वारे जो दर्द खत्म न थियो। डॉक्टर ॾे हलिया विया। सुबुह थियो सवेल महबूबे सुबहानी जे दरबार में आयो, अचे अर्ज़ करण लॻो, या हज़रत तव्हां मूं ते हिकड़ो दफ़ो सूरह इखलास तिलावत कई, मुंहिंजो दर्द खत्म थी वियो। मूं 100 दफ़ा सूरह इखलास तिलावत कई, मगर दर्द लहण जो नालो ई नथो वठे। मुआमिलो छाहे? सैयदना अब्दुल कादिर जीलानी रहमतुल्लाह अलैह फरमायो, अल्लाह जो कुरान, वनुनज़्ज़िलु मिनल कुरान मा हुवा शिफाउ व रहमतुल लिल मुमिनीन। पाण फरमायो अल्लाह जो कुरान त शिफा है, अल्लाह जो कुरान त रहमत आ। साईं पो मूं त ॾाढो पढ़ियो, मगर दर्द वारे जो दर्द न लथो। सैयदना अब्दुल कादिर जीलानी फरमायो, अल्लाह जो कुरान शिफा जरूर आहे, रहमत जरूर आहे, पर कुरान पढ़ण जे ला जुबान अब्दुल कादिर जीलानी जी हुजे त दिल भी महबूबे सुबहानी जी हुजे। कुरान साॻियो आहे, कुरान ॻाल्हाए, कुरान साॻियो ई आहे, हरफ साॻिया हन, पढ़ण वारो अलग अलग। अगर तू चाहीं थो मुसलमान, अगर तू चाहीं थो त अल्लाह जे कुरान करीम जी तिलावत कयां, कुरान करीम जो नूर मुझे अंदर में पैदा थे, अल्लाह जे कुरान जी तिलावत कयां, मुझी दुआ कबूल थे, अल्लाह जे कुरान जी तिलावत कयां, पंहिंजे जिस्म में उन जा असरात महसूस कयां, त इहा नामुमकिन काने, ॻाल्हि सवली आहे। जॾहिं अल्लाह जे कुरान करीम जे तिलावत जे ला अल्लाह जे कुरान करीम के हथड़न में खणी, कुरान करीम के हथड़न में खणण खां पहिरीं पंहिंजे दिल में इहो ख्याल कर, उन कुरान करीम जी तिलावत करे रहियो हां, उन कुरान करीम के खोले रहियो हां, जे हरफ हरफ मुझे सुणे मदीने जे मीर जे लबड़न के सवे दफा चुमियूं ॾई पो हिते आयो आ। तिलावत कंदा आहियूं न, तिलावत कंदा आहियूं, हर माण्हू तिलावत कंदो आहे, तिलावत भी कंदा आहियूं, घरवारीअ खे इंस्ट्रक्शन भी ॾींदा आहियूं, चांहि में थोड़ी खंड घटि विझजांइ। तिलावत भी कंदा आहियूं, छोकिरो लुड़ कयो, बाबा घड़ी खन बीह मां कुरान पढ़ी वठां। वाह दोस्त, तुंहिंजे कुरान पढ़ण जो अंदाज़, वाह दोस्त। पोइ चऊं था त कुरान पढ़ूं था, अंदर में नूर नथो पैदा थिए। जॾहिं कुरान पढ़ी, उन कुरान करीम ॾे तवज्जह करे ईअं पढ़ त ही उहो कुरान आहे। ऐं तोखां सवाल कयां, जॾहिं काबतुल्लाह जे तवाफ जे ला वेंदो आहे, दीवानो काबे जे हरम में पहुचंदो आहे, जॾहिं मताफ जे अंदर हूंदो आहे, इहराम जिस्म ते ॿधल हूंदो आहे, थकल भी ॾाढो हूंदो आहे, परेशान भी ॾाढो हूंदो आहे सफ़र जे करे, पर जीअं तवाफ कंदो आहे, हर चकर में तमन्ना हूंदी आहे, इन हिजरे असवद खे वञी चुमी ॾियां, ॿाहुनि जो ज़ोर लायां, माण्हुनि खे परे करे वञी हिजरे असवद खे चुमी ॾियां। छाजे करे? इहा तमन्ना मौजूद आहे, दिल जवाब ॾींदी आहे त जेकॾहिं हिजरे असवद खे चुमी ॾियण में कामयाब थी वयुसि, ही उहो पत्थर आहे जंहिंखे रसूलुल्लाह चुमियो आहे, जंहिंखे हुज़ूर जा लबड़ा लॻा, मूं गुनहगार जा लब लॻंदा, आका जे लबनि जे सदके मुंहिंजो रब मूंखे मुआफ़ करे छॾींदो। इहा तमन्ना मौजूद हूंदी आहे, लेकिन सोचो न थई त आका रुॻी अमीरनि जो नाहे, उमिरे ला अमीर वेंदा, ग़रीब किथां वञी सघंदो? आका रुॻी अमीरनि जो नाहे, मुझो आका त गरीबन जो भी यार आ। ओ उम्रे ते न पहुंची सघण वारा, हज ते न पहुंची सघण वारा, जॾहिं अल्लाह जो पाक
कुरान करीम तिलावत ला साम्हूं रखी रुगी तसव्वुर कर ही हरफ हरफ उहो वा जे मुझे मुस्तफा जे जुबान खे भी चुमियो वा त महबूब जे लबन खे भी चुमियो ॾेई पो आयो वा। इहो तसव्वुर करे कुरान पढ़, इहो ख्याल करे कुरान पढ़, ॾिस त तुंहिंजी दुआ क़बूल थिए थी या नथी थिए। मुझा दोस्त अल्लाह जी ज़ात बाबरकात जा बानड़ो हकीकत के समझण जी कोशिश कयो। त मां अर्ज़ पे कयो शायद टाइम मुझो इहो ईअं रुगी नसीहत में गुज़री वेंदो छा कयां। सजण साईं जो फ़कीर हन मुझा मुर्शिद करीम फरमाईंदा आहिनि ओ फ़कीरो ओ ख़तीबो ओ मुक़र्ररो किथे ईअं न थिए त जोशे ख़िताबत में ईअं जोशीला ख़िताब कंदा ईअं माण्हुनि खे रुगी वॾा नारा हणाईंदा वञो, लेकिन ही मिंबर रसूल आहे। इन ते जॾहिं वेहो त इहा ॻाल्हि भुलाए न छॾिजो त जेको चओ था इन जी पुछा बि ख़ुदा जे दरबार में ज़रूर थींदी। ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ त मां अर्ज़ पे कयो तव्हां जे आॾो त निंड त मुंहिंजे अल्लाह तबारक व ताला जो ॾिनल तोहफ़ो आहे, लेकिन ॿिए तोहफ़े जो ज़िक्र कयुमि। उहो कहिड़ो तोहफ़ो जंहिंजो नालो आहे पाणी। छा नालो वरितुमि? वरी चयो गजरा वाह ओ केतिरो नवाब शाह जो परे आ पर पिलाट महांगा छाजे करे जो पानी मिठो। ईअं ई आ न, परे आ पर पानी मिठो आ। ऐं मुंहिंजा दोस्त जरा गौर कर इन पाणीअ में अल्लाह केतिरी हिकमत रखी आहे। अल्लाह तबारक व ताला जा बाना सुबुह जो जीअं निंड मां अमीर हुजे या ग़रीब केर बि जीअं निंड मां सुबुह जो उथंदो आहे उन जे आॾो 5 बोतलूं माज़ थाधल जूं रख, 5 बोतलूं जामे शीरीअ जूं रख, हिकिड़ी बोतल जेके बि ड्रिंक्स आहिनि पंहिंजूं बोतलूं इहे दुकाननि जूं इहे सभई बोतलूं रखी छॾ, भला भला ज़ाइका जूस रखी छॾ। पर जीअं निंड मां उथंदो कंहिं बि शइ ॾे कोन निहारींदो, ढेर पयूं हुजनि आॾो पर हुनखे तलाश छाजी लहंदी? छो सोच छो इन पाणीअ में छा आहे? ज़ाइको बि अहिड़ो ख़ासि कोन्हे। थाधल जो ज़ाइको भलो आहे, जामे शीरी जो ज़ाइको भलो आहे, बोतल जो ज़ाइको भलो आहे, शयुनि जो ज़ाइको भलो आहे, उन्हनि जे पासे तवजो कोन्हे, पाणीअ ॾे छो थो वठे? हा मुंहिंजा दोस्त अज़ीज़ गौर कर, मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अल्लाह ताला पंहिंजे नेमतुनि जो क़दुरु कराए रहियो आहे। ऐं मुंहिंजा बान्हा हे जेके मिठियूं मिठियूं शयूं इहे तो पंहिंजे हथड़नि सां मां ख़ुदा तोखे तौफ़ीक़ ॾिनी, इहे तुंहिंजूं बनायलूं आहिनि, पर पाणीअ जो ज़ाइको तुंहिंजे रब पाण बनायो आहे। पाणीअ जो ज़ाइको तुंहिंजे रब पंहिंजे कुदरत सां बनायो आहे। मुंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम खे अल्लाह फरमाए मुंहिंजा महबूब जी मुंहिंजा करीम रब लबड़ा खोल मुंहिंजे मखलूक खे ॿुधा कुल अरअयतुम इन अस्बह माउकुम गौरा फमन यअतीकुम बिमाइन मईन। ऐं मुंहिंजा महबूब ऐलान कर मुंहिंजे मखलूक खे ॿुधा जीअं राति जो तव्हां सुम्हो था ॾिठव नलकनि में पाणी बीठो आहे, खूहनि में पाणी बीठो आहे, चरनि में पाणी बीठो आहे, ॾाढो पाणी मिठो आहे। जीअं निंड मां सुबुह जो उथिया तव्हां ॾिठो त नलको ख़ाली लॻो पियो आहे, जर ख़ाली लॻा पिया आहिनि, वाह सभई सुकी विया आहिनि, पाणी मौजूदु न आहे। ॿुधायो पोइ छा कंदव? मुस्लमान जवाब ॾे। अल्लाह ताला पूछे तो ॿुधाए पोइ छा कंदे? रात सुते ॾिठी त पाणी मौजूद आ, सुबुह जो उथे ॾिठी त नलका भी खाली लगा पिया हन, जर भी सुकी विया हन, वाहन जो पानी सुकी वियो आ। मुंहिंजो रब चए थो तुंहिंजे रब जे आॾो इहा काई वॾी ॻाल्हि है नाहे, लेकिन माना तुझे लाइ केतिरो मुश्किल आहे जो उन वक्त तू रूए ज़मीन के भी हीअं करी या हीअं करी, मगर तू तेसी नथो करे सघी जेसिताईं तुंहिंजो परवरदिगार वरी मेहरबानी न फरमाए। त ऐ मुंहिंजा दोस्त तुंहिंजी असांजे कमज़ोरीअ जी इहा इंतहा है जो अल्लाह जे नेमत मां हिकिड़ी नेमत रुगी पाणी आहे, रुगी जेकॾहिं ख़ुदा उहो खसे छॾे त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ तॾहिं बि तो असांजी ज़िंदगी अजीब थी वञे, तबाहो बर्बाद थी वञे। त मुंहिंजा दोस्त अल्लाह जे नेमतुनि जो शुक्रानो अदा कर ऐं अल्लाह जे नेमतुनि जे शुक्राने जो बहितरीन तरीक़ो निमाज़ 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 अल्लाह जे नेमतुनि जे शुक्राने अदा करण जो सब का बेहतरीन तरीको कहिड़ो आहे? निमाज़। छा है चओ? निमाज़। जेकॾहिं अल्लाह जे
अल्लाह जे दरबार मो सदड़े ते ए नौजवान तू जवाब नथो दी त इहा जॾहिं कंहिंसां प्यार हूंदो आ उन प्यार करण वारे रब जे सदड़े ते जवाब नथो दी त इन जी बेवफाई खां वधीक इंतहा कीअं थी सके। तोसां प्यार करण वारो एतिरो प्यार करे तू न घुरी तॾहिं बि तोखे ॾे, तू न चाही तॾहिं बि तोखे ॾे, जाॾे वञी तुंहिंजी हिफ़ाज़त करे, जबलनि में तुंहिंजी हिफ़ाज़त करे, घर में तुझी हिफाजत करे, गाड़ीअ में तुझी हिफाजत करे, हर जगह ते तुझो मुहाफिज मुझो अल्लाह जे फरिश्ता तुझे हिफाजत में लगाए छड़िया। अल्लाह जा बाना मुझो खुदा तो खां पुछी रहो आ, मां रब तो तोसा एतरो प्यार तो कया जो तुझे हिफाजत ला मां अल्लाह पंहिंजे फरिश्तन जी जमायत मुकर्रर करे छड़िया। अगर ए अल्लाह जा बाना ए नौजवान नमाज जे करीब न अचण वारा पंहिंजे अंदर खां पुछ, जेकॾहिं तू कंहिंसां एतरो प्यार करी ऐं उहो तुझे सद जो जवाब न दे तोखे, बुधाए त तुझे अंदर मां उन जे ला केड़ा कमेंट्स निकरंदा, तुझे अंदर मां उन जे ला केड़ा ख्याल निकरंदा, तुझे अंदर मां जवाब इंदो त हिन खां वधीक ॿियो केर थो बेवफा थी सके। यार मां हिन सां हेॾो प्यार कया, ईद ते वॻो वठी ॾिनो मास, ड्यूटीअ ते पहुचे वॻो वठी ॾिनो मास, मानी खाराई मास, चाहे प्यारी मास, सॾु थो कया त अचे नथो। ऐं मुंहिंजा दोस्त तू नंढड़ा थोरा करी अगर तोखे अगलो जवाब न दे, तुझे दिल में दुख अचे बगैर कह देर जे, तू दोस्ती छिन दे देर न कंदे। लेकिन मुझे करीम रब जे कुर्ब दे त निहार, कंहिंखे 80 साल गुजरी वया, कंहिंखे 60 साल गुजरी वया, अल्लाह जे दरबार ते लड़ियो कोन, नमाज जे वेझो थियो कोन, लेकिन अल्लाह जी रहमत, लेकिन अल्लाह जी रहमत वरी बि सदड़ा करे पुकारे रही आ, चई रही आ, ओ गुनाहगार बेशक तू गुनाह करे करे थकजी पयो आ, लेकिन मां अल्लाह जी रहमत तुझो इंतजार करे कान थकिया, कान थकिया। 80 साल न पड़ी तई हींअर बि हलिया मां रब तोखे मुआफ़ करे छॾिया, 60 साल न पड़ी तई हींअर हलिया मां खुदा तोखे मुआफ़ करे छॾिया। ऐं मुंहिंजा दोस्त अजीज, दुनिया जे अंदर उहो इंसान कंहिंसां भी वफ़ा नथो करे सके जेको अल्लाह जे दरबार में नमाज नथो अदा करे। उहो पंहिंजे वजूद खां पुछे त जंहिंजा हेतिरा कुर्ब आहिनि, जेकॾहिं मां उन जे जवाब ते लबैक नथो चवां त उहो पाण पंहिंजे दोस्तन मां उम्मीद कीअं थो रखे त मुंहिंजा दोस्त मुझे एहसान जो बदलो एहसान सां ॾींदा। ऐं मुंहिंजा दोस्त अजीज, नमाज सब खां वधीक अल्लाह तबारक व तआला जे दरबार में पसंदीदा अमल ऐं इबादत आहे। अल्लाह जी ज़ात शल तवाई असांखे पंहिंजे पाक पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जे दसिल तरीक़े सां नमाज अदा करण जी तौफीक अता फरमाए। मां पंहिंजे मौज़ूअ ते मिटां, वो पहला मददगार, वो पहला सहाबी, वो पहला मददगार, वो पहला सहाबी, नबी ने जिसे हर कदम पे दुआ दी। वो पहला मददगार, वो पहला सहाबी, नबी ने जिसे हर कदम पे दुआ दी। वो अफजलुल बशर बादज अंबिया है, वो जाने सदाकत, वो जाने वफा है। फरिश्ते उसी की अदाओं पे आशिक, फरिश्ते उसी की अदाओं पे आशिक, उसी की नमाजों दुआओं पे आशिक। फरिश्ते उसी की अदाओं पे आशिक, उसी की नमाजों दुआओं पे आशिक। वो कितना बड़ा है खुदा जानता है, वो कैसे बना है खुदा जानता है। वो कितना बड़ा है खुदा जानता है, वो कैसे बना है खुदा जानता है। कोई उसको सिद्दीक माने न माने, कोई उसको सिद्दीक माने न माने, दिए रुतबे उसको खुदा और मुस्तफा ने। सैयदना सिद्दीक अकबर मुझे सुने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे बचपन जो यार,
बचपन जो यारा तोखे पांजे बचपन जो यारो ॾाढो प्यारो होंदो आ मुझे करीम मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे बचपन जो यारा मुझे आका जी उम्र मुबारक 12 साल सैयदना अबू बकर सिद्दीक जी उम्र 10 साल बचपन जी दोस्ती आ मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी किफ़ालत सुने अबू तालिब वट मौजूद आ सुनो अबू तालिब उन टाइम ते शाम जे सफर जे ला निकरंदो आ नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम बज़ाहिर मुजा दोस्त अजीज 12 साल जी उम्र बचपन जी उम्र पंहिंजे चाचा जे आॾो अर्ज़ कंदा हन चाचा असां खे भी सफर ते वठी हलो अकेला असां हिते वेही वेही बोर थींदासीं दिल चवे थी तव्हां सां गॾु असां भी सफर ते हलूं सोणे अबू तालिब मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम खे गॾु हलण जे लाइ इजाज़त ॾिनी आ मुझे आका वरी चयो ऐ मुझा चाचा तव्हां सां कुरैश जा खोड़ वापारी गॾु हूंदा ॾाढे कचहरी करण वारा गॾु हूंदा ओ मुझा चाचा मां मोहम्मद करीम जी दिल थी चवे त मुंहिंजो दोस्त अबू बकर इजाज़त ॾियो त उन खे भी वठी हलां तव्हां पंहिंजे दोस्तन सां कचहरीअ में हूंदा त मूंखे भी कचहरी करण लाइ को दोस्त मिली वेंदो ऐलाने नुबूवत बाद जी गाला इब्तदा ते हलंदो हल मुझा दोस्त अजीज जै वक्त में उन काफिले जे अंदर हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम सुने अबू बकर सिद्दीक के पाण सां गॾु वठी था वञन मुख्तसर अर्ज़ करे मोटंदुस अॻियां जंहिं जगह ते मुझा दोस्त अजीज पढ़ला थींदो आ पढ़ा कयो वेंदो आ उते हिकिड़ो राहिब हूंदो आ जंहिंखे ख़बर हूंदी आ त केर अची रहियो आ करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे मुतालिक उन जेकी कुछ बुधी छड़ियो उन बुधी छड़ियो जै वक्त में उते हिकड़ो वण लगल हजरत ईसा अलैहिस्सलाम जे दौर जो यानी 590 साल एक रवायत मुताबिक तारीखी रवायत त 390 साल वगैरह वगैरह टाइम गुजरी चुको आ वो वण सुकी खोखलो थी वयो आ मुझा दोस्त अजीज वण अचानक साओ थियण लगो आ वो राहिब न खुशी में लगो पयो आ रोज जबल ते बीही करे वाट निहारींदो आ शागिर्द पुछंदा साईं दुनिया तवा जूं वाटूं ॾिसंदी आ तव्हां कंहिंजी वाट ॾिसी रहिया हो मुर्की चवंदो आ हा हा जॾहिं हे वण साओ थी तैयार थी वञे पोइ तव्हां खे ॾसींदुसि त मां वाट कंहिंजी ॾिसी रहियो हुयुसि 390 साल या 590 साल वक्त गुजरी चुको आ जै वक्त में वण साओ थी वयो आ हाणे मुकमिल निगाहूं मुझा दोस्त अजीज रस्ते में सोने अबू तालिब सां गॾु वापारी अची रहिया हन मुझो करीम आका अलैहिस्सलातु वस्सलाम अची रहियो आ काफिले खे ॾिसी करे उन राहिब ऐलान कयो इन काफिले जी दावत करणी आ उन काफिले जी दावत कई वई आ सभई गॾिजी अचे वण जे हेठों वेठा हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम के चवण लगा तव्हां एॾो उठन जी संभाल ला वेही रहो महबूब ते वेही रहा अबू बकर मुस्तफ़ा सां गॾु वेठो आ जीअं उन राहिब ॾिठो तमाम माण्हू वेठा निहारे पुछण लॻो हू किथे आ हू किथे आ एक ॿिए ॾे निहारण लॻा कहिड़ो हू कंहिंजे नाले थो चवी सादन लफ़्ज़न में चवां त उन राहिब यकीनन ईअं ई चयो हूंदो त जंहिंजे लाइ दावत कई आ उहो किथे आ अजीज़ाने यानी अर्ज करण जो मकसद ही हुआ त मुझे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम के अचण कयलाने नबूवत खां अॻु में ही मुझे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे ला अल्लाह ताला जे ज़ात बा बरकात जंहिंखे उहो नूरानी निगाह अता फरमाई उन्हनि मुझे मुस्तफ़ा के सुञातो ईअं ई सैयदना सिद्दीक़ अकबर के भी सुञातो जॾहिं सैयदना सिद्दीक़ अकबर काफ़िले में वापार सां वञी रहियो आहे यमन जे तरफ़ वञी रहियो आहे रस्ते जे अंदर जॾहिं सैयदना अबू बकर सिद्दीक़ सुणे ख्वाब लधो आहे ख्वाब में ॾिसी रहियो आहे छा ॾिसी रहियो आहे हिकिड़ो वण उहो एॾो वण वॾो आहे जंहिंजे हेठों मां भर में वेठो हा हिकु तारीख़ मुताबिक़ ॾिसे थो 14 जो चंड आहे जेको इंतहाई चमकी करे मुंहिंजे झोल में अची वियो आहे सिधो उन राहिब ॾे वियो आहे राति हे ख्वाब लधो आहे राहिब चयो देर न कर इहो ॿुध नालो छा अथई
वेठो काथे आ जॾहिं ॿुधाईंदो आहे चवंदो आहे ॾे ख़बर तुंहिंजे दुन जे हेठां तिर जो निशान ॾिस त आहे या न आहे। सैयदना अबू बकर ॾिसी चवंदो आहे मुंहिंजे दुन जे हेठां तिर जो निशान बि मौजूदु आहे। चवे थो देरि न कर, इहे तमामु निशानियूं उन शख्स में मौजूदु हूंदियूं जंहिंजे लाइ अल्लाह दुनिया बनाई आहे। उहो महबूब उन जे हंज में आराम कंदो, वञी वञी उन पिरीअ ते कलमो पढ़, रब तोखे इज़त वारो बनाए छॾियो आहे। सैयदना अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु मुझे सुने नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जो दीवानो, मुझे करीम मुस्तफ़ा अलैहिस्सलातु वस्सलाम जो परवानो। जॾहिं हिजरत जी रात थी आ, हिजरत जी रात नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात बाबरकात पंहिंजे बिस्तरे जे मथां शेर खुदा करमुल्लाह वजहुल करीम खे आरामी करे मुझा करीम आका अलैहिस्सलातु वस्सलाम निकरन था। काॾे निकरन था? अल्लाह जे क़ुरान करीम ॿुधायो अख़रजहुल्लज़ीन कफ़रू सानियस्नैन इज़ हुमा फ़िल ग़ार इज़ यक़ूलु लिसाहिबिही ला तहज़न इन्नल्लाह मअना। मुझा महबूब शेर खुदा के आरामी करे पाण जॾहिं निकरन था घणा चैनी तरफ़न खां बीठा चो 40 घणा दुश्मन बीठा को बि उन्हनि में नाबीन को न हो, कंहिंजी बि नज़र कमज़ोर को नहीं। 40 माण्हुनि जूं अखियूं घणियूं, ॻाल्हायो नथा, थोड़ो ॻाल्हायो। 40 माण्हुनि जूं अखियूं घणियूं, चो त हिकड़ी अख वारो कोई न हुयो, सब बिन बिन अखियुनि वारा हुया। 80 अखियूं कयो वेठा हुया, कंहिंजे इंतज़ार में हुया, इमामुल अंबिया जे इंतज़ार में हुया। जेकॾहिं शार्ट करे जुमलो चई वञा मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा उन्हनि जे आॾो गुज़रियो या न गुज़रियो? ॻाल्हायो, गुज़रियो या न गुज़रियो? महबूब उन्हनि जे आॾो गुज़रियो, हबीब उन्हनि जे आॾो गुज़रिया। 80 अखियूं पटियो वेठा हुया, निंड बि कंहिंखे कान हुई। ॿुधायो मुस्तफ़ा नज़र आयो या कोन आयो? जवाब कोन मिलियो, कंहिंखे नज़र कोन आयो। अखियूं भी पटियलूं हुयूं, हबीब आॾो लंघी वया, नज़र भी कंहिंखे कोन आया। अज़ीज़ाने मन गौर कर, तो असां आशिकन चरन सादड़न दीवानन के केॾो न अजीब इशारो मिली रहियो आ। महबूब उनखे नज़र ईंदो आ, महबूब उनखे नज़र ईंदो आ जंहिंखे महबूब पंहिंजो पाण ॾेखारण चाहींदो आ। महबूब उनखे नज़र ईंदो आ जंहिंखे महबूब पाण ॾेखारण चाहींदो आ। अखियूं पटियूं पयूं हन, बीठा हन, महबूब नज़र नथो अचे। ओॾा सैयदना सिद्दीक़ अकबर पंहिंजे घरड़े में मौजूद आ। हबीब दरड़ो रुगी खड़काईंदा हन, अबू बकर हाज़िर थींदो आ। पुछण वारे पुछो, ए अबू बकर, दुनिया में दोस्त भी होंदा हन, दुनिया में दुश्मन भी होंदा हन, छा हिकड़े मिंट ला तोखे ख्याल न आयो जो अंदरों भी सवाल करी त केर दर खड़काए रहियो आ? सैयदना सिद्दीक़ अकबर जो जवाब निहार। सुणे सिद्दीक़ अकबर जवाब ॾिनो, जेको पंहिंजे महबूब जो अंदाज़ न सुञाणे उनखे सिद्दीक़ कीअं चइबो? सिद्दीक़ चइबो ई उनखे आ जेको पंहिंजे महबूब जे हर अदा के समझंदो भी आ त सुञाणंदो भी आ। अज़ीज़ाने मन हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम सां गॾिजी करे जीअं अॻिते आया, गार में पहुता, गार जे ॿाहिरों पहुता। शाट कंदो तकड़ में हलंदो हला, शाट में जुमला ॿुधाईंदो हला। गार जे ॿाहिरों पहुता, अबू बकर अर्ज़ थो करे, मुंहिंजा आका इजाज़त मिले गार खे मां साफ़ करे अचां। अबू बकर सिद्दीक़ गार में अंदर वियो आहे, गार खे साफ़ कयो आहे। गार खे साफ़ करण खां बाद जेतिरा सोराख़ नज़र आया सभिनी
सभिनी के कपड़न सां बंद कंदो वयो मगर हिकड़ो सोराख बाकी बचो आ। जरा सवाल पांजी जगह ते मौजूद आ। सभिनी सोराखन जे ला कपड़ा होया, हिकड़े सोराख जे ला कपड़ो खुटी वयो। राज केड़ो आ? चो जे इन सोराख के भी कपड़ो अचे हां त आशिकन जो झेड़ो केर ॾिसे हां। अल्लाह जीअं चाहींदो आ मुंहिंजो करीम रब ये करे ॾेखारींदो आ। सैयदना अबू बकर सिद्दीक़ गार साफ़ करे आयो लेकिन आशिकन के पैगाम ॾेई रहियो आ। ओ दीवानो याद रखजो मुंहिंजो मुस्तफ़ा ईंदो आ, मुंहिंजो मुस्तफ़ा वेहंदो आ, मुंहिंजो मुस्तफ़ा रहंदो आ, मुंहिंजो आका मेहमान थींदो आ मगर थींदो उते आ जिते अबू बकर अॻु में अची साफ़ कंदो आ। सादन लफ्ज़न में चवां जेकॾहिं IG साहब कराची खां अॻु में अचे तो उन खां पहिरीं उन जी टीम ईंदी आ, मुआइनो कयो वेंदो आ, रस्तनि खे ॾिठो वेंदो आ, जंहिं गलीअ सां वञणो हूंदो आ गलीअ जो मुआइनो कयो वेंदो आ ज़ाहिरी तौर ते या खुफ़िया तौर ते। जेसिताईं क्लीयरेंस न मिलंदी आ तेसिताईं केर बि इजाज़त कोन ॾींदो आ। जॾहिं क्लीयरेंस मिली वेंदी त मामलात ठीक ठाक आहिनि, अचण वारो ईंदो आ। अबू बकर सिद्दीक़ दे निहार, अबू बकर सिद्दीक़ दे निहार पहिरीं गार जी सफ़ाई करे जॾहिं अर्ज़ कंदो आ मुंहिंजा आका सब कुछ ठीक आ, मुंहिंजो मुस्तफ़ा गार में ईंदो आ, मुंहिंजो आका गार में ईंदो आ। जरा जेकॾहिं सादन लफ्ज़न में इएं चवां त उन दिल में मुंहिंजो मुस्तफ़ा ईंदो आ जिते अबू बकर जो प्यार मौजूद हूंदो आ। अज़ीज़ाने मन, अज़ीज़ाने मन जरा हिकड़े मिंट ला गौर कर उन गार जे अंदर सही मुफ्ती साहब वेठा हन, सही मुफ्ती टाटरी साहब वेठा हन, सूफी साहब अल्लाह ताला मुख्तार मंतूफ सूफी साहब मुझे मुर्शिदन करीमन जा प्यारा खलीफा आलिम बा अमल जान वेठा हन। एड़न आलमन जे सामो मुंह जड़े हिकड़ो बेकार नाचीज छा गालाए सघंदो मगर अल्लाह ताला जिम्मेवारी ॾिनी आ, जिम्मेवारी निभाईंदे अॻिते अर्ज़ कंदो हलां गार जे अंदर, गार जे अंदर जे वक्त में उन सोराख में सैयदना अबू बकर सिद्दीक़ पंहिंजो नखुन रखियो, पंहिंजो आंगूठो रखियो। उन नाग भी देर न कई, तफ़सील जेतिरो टाइम न आहे जो तफ़सील में वञा। नागो हकीकत में नागो हो या का ॿी शइ हुयो, नागो हुयो या का ॿी शइ हुयो, तमाम तफ़सील उन जा लंबा जेको कुछ मुंह पढ़ियो जे इजाज़त ॾियो त भला मुख़्तसर अर्ज़ करे वञा। हकीकत में इहो नाग न हुयो, हकीकत में इहो जिन हुयो, हकीकत में इहो नाग नाग न हुयो, छा हुयो? जिन हुयो, हुयो जिन। कॾहिं जो हुयो? हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम जे दौर जो हुयो। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम जे दरबार में आयो ऐं अल्लाह जा खलील, अल्लाह जा खलील मां तो ते ईमान आणण जे लाइ तैयार हां, शफ़ाअत जो मूंखे गारंटी ॾे, क़यामत जे ॾींहुं मूंखे तकलीफ़ न ईंदी, गुनाहनि जी माफ़ी मूंखे मिली वेंदी, शफ़ाअत जो ज़िम्मो तव्हां खणो, उम्मती थियण जे लाइ मां तैयार आहियां। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम जवाब ॾिनो मां कीअं शफ़ाअत जो ज़िम्मो खणा जॾहिं त इन कलम जो कलमदान मूं वटि नाहे, इन जो कलम कंहिं ॿिए महबूब वटि। इहा विज़ारत मां खलील जी नाहे, इहा विज़ारत ॿिए कंहिं महबूब जी आ। उन हाम बिन हुलैम जिन चवण लॻो पोइ उन महबूब जो न सुने, मां उन महबूब ॾे वञण लाइ तैयार हां। इब्राहिम खलीलुल्लाह जवाब ॾिनो उहो महबूब हिन वक़्तु दुनिया में मौजूद नाहे, जे ईंदो त ज़रूर ईंदो, जे ईंदो कॾहिं ईंदो हेतिरा हज़ार साल बाद में ईंदो। उन जिन अर्ज़ कयो ऐं अल्लाह जा खलील जेकॾहिं शफ़ाअत जो कलमदान तो वटि नाहे त अल्लाह जो खलील त ज़रूर आहीं, भला एतिरो त अल्लाह जे दरबार में हथड़ा खण, अल्लाह मूंखे ज़िंदगी एतिरी ॾे त उन तुंहिंजे महबूब जो वञी दीदार करे अचां। इब्राहिम अलैहिस्सलाम दुआ घुरिया, अल्लाह जे ज़ात उनखे ज़िंदगी ॾिनी आहे। इब्राहिम अलैहिस्सलाम उनखे अंदाज़ ॾसियो आहे, हिन सूरत में नाग जे सूरत में वञी ईअं गार में वेहण तुंहिंजो कमु आहे, यार ईंदो, यार ईंदो ते वेही पंहिंजा दीदार कजां। केतिरो तवील वञा, अॻियां गुंजाइश टाइम जी नज़र कान थी अचे, चो त ही सॼो मामिलो अचानक न हुयो, इहो मालिक जे कुदरत में पहिरें खां तय थियल हुयो।
सैयदना सिद्दीक़ अकबर रदी अल्लाह ताला अन्हु के ना गदंग हया हया डंग दा डंग हया सिद्दीक़ अकबर पैर पोइते न कयो ज़हर हलंदो रहियो सिद्दीक़ अकबर बर्दाश्त कंदो रहियो ज़हर हलंदो रहियो डंग बर्दाश्त कंदो रहियो नतीजो छा निकतो जे इजाज़त ॾियो त हिकिड़ो शेर मां इन बारे में ज़रूर पढ़ हिकिड़ो शेर पढ़ा ज्यादा न हिकिड़ो शेर पढ़ा जे नाराज़ न थियो त जंहिं वक़्त में ना गदंगन जी इंतहा कई सैयदना अबू बकर सिद्दीक़ बर्दाश्त जी इंतहा कई हिकिड़े आशिक पंहिंजे इश्क जूं सिटूं लिखियूं नाग बुद्धि छॾ पेर न खणबो ज़हर भली छॾ हारे नाग बुद्धि छॾ पेर न खणबो ज़हर भली छॾ हारे ज़हर भली छॾ हारे ज़हर भली छॾ हारे पंहिंजो पुनल केर उथारे नाग बुद्धि छॾ पेर न खणबो ज़हर भली छॾ हारे नाग बुद्धि छॾ पेर न खणबो ज़हर भली छॾ हारे धुरियूं मुड़ियूं यार की न की बिनी पंहिंजी ॻाल्हि हलाई धुरियूं मुड़ियूं यार की न की बिनी पंहिंजी ॻाल्हि हलाई नाग बिकावड़ वारे ज़हर मां ज़रड़ी की न घटाई नाग बिकावड़ वारे ज़हर मां ज़रड़ी की न घटाई इश्क भी नागा नाग भी नागा इश्क भी नागा नाग भी नागा जंग इहा के रुटारे नाग बुद्धि छॾ नाग बुद्धि छॾ पेर न खणबो ज़हर भली छॾ हारे ज़हर भली छॾ हारे ज़हर भली छॾ हारे पंहिंजो पिरी केर उथारे नाग बुद्धि छॾ पेर न खणबो ज़हर भली छॾ हारे मोहब्बत वारी मेच वियो मारे सिद्दीक़ अकबर साईं मोहब्बत वारी मेच वियो मारे सिद्दीक़ अकबर साईं जान बजागी लिब मुबारक पेर उन्हीं ते लगाई जान बजागी लिब मुबारक पेर उन्हीं ते लगाई शान बुद्धि चो अज जो मुसलमा घूरे घूरे निहारे नाग बुद्धि छॾ पेर न खणबो ज़हर भली छॾ हारे नाग बुद्धि छॾ पेर न खणबो ज़हर भली छॾ हारे वक्त उन्हीं खां बाद अगर जे कंहिंखे नाग ॾंगींदो हो वक्त उन्हीं खां बाद अगर जे कंहिंखे नाग ॾंगींदो हो सिद्दीक़ अकबर सुहिणो पंहिंजा पेरड़ा धोई ॾींदो हो सिद्दीक़ अकबर सुहिणो पंहिंजा पेरड़ा धोई ॾींदो हो ज़हर ख़त्म थी वेंदो हो ज़हर ख़त्म थी वेंदो हो जंहिंखे धोई पेर पियारे नाग बुद्धि छॾ नाग बुद्धि छॾ पेर न खणबो ज़हर भली छॾ हारे अम्मा आयशा सिद्दीक़ा अम्मा आयशा सिद्दीक़ा रदी अल्लाह ताला अन्हा मुझी अम्मा सुनी फरमाए रही अम्मा आयशा सिद्दीक़ा सुनी फरमाए रही तो मुझे करीम आका सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात बाबरकात फरमायो मुझे करीम आका अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो अन उम्मिल मुमिनीन आयशा क़ालत क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम लौ कुन्तु मुत्तखिज़न खलीला लत्तखज़तु अबा बकरिन खलीला
अम्मा आयशा सिद्दीका सुनी फरमाई थी तो मुझे करीम आका अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, इमाम बुखारी जी रवायत आ तो मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, अल्लाह भी हिकड़ो खलील बनायो, मां मुस्तफ़ा भी हिकड़ो खलील बनायो। अल्लाह जेके खलील बनायो उनके भी यादो रखो, वरी मुझे मुस्तफ़ा जेके खलील बनायो उनके भी यादो रखो। अल्लाह जे खलील के यादो रखो। अल्लाह जे ज़ात माल मता दिनो, अल्लाह जे नाले ते कुर्बान करे छॾी, दुनिया दौलत ॾिनी, मेहमानन जे हवाले करे छॾी। उन जे बावजूद उहा घड़ी आई आ जंहिं वक़्त में निमरूद हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम जे लाइ आड़ाह के तैयार करायो आ, इंतहाई शाट कंदो पियो हला, आड़ाह के तैयार करायो आ। इब्राहीम खलीलुल्लाह जे लाइ आड़ाह के तैयार कराए, जिस्म तां कपड़ा अलग करे तैयारी करे रहियो आ, कंहिंजे लाइ तैयारी करे रहियो आ, इब्राहीम खलीलुल्लाह लाइ तैयारी करे रहियो आ। निमरूद ऐलान करे छॾियो आ, उन बाहि जे आड़ाह में उछलायो वञे, हेॾा सुहिणो खलील, हेॾा सुहिणो खलील अची रहियो आ, एॾी वॾी लंबी बाहि में अची रहियो आ। अञा बाहि ऐं उन उछलाइण वारी शइ जे दरमियान में मौजूद आ जिब्राहील ईंदो आ। ऐं अल्लाह जा खलील, ऐं अल्लाह जा खलील, जेकॾहिं तूं हुकुम करी, जेकॾहिं तूं हुकुम करी त मां हीअं करे छॾियां। सुहिणो इब्राहीम ख़ामोश, मीकाइल ईंदो आ, ऐं सुहिणा खलील, जेकॾहिं तूं चवीं त मां हीअं करे छॾियां, सुहिणो खलील ख़ामोश आ। वरी इसराफील अलैहिस्सलाम ईंदो आ, ऐं सुहिणा खलील, अगर तूं चवीं त मां हीअं करे छॾियां, सुहिणो खलील लबड़ा खोलींदो आ, अल्लाह जे मलाइकर खां पुछंदो आ, ॾियो ख़बर, एतिरो त ॿुधायो रब्बुल आलमीन मोकिलियो आ या पंहिंजे तरफ़ खां आया हो? हिकिड़ो जुमिलो। टे नंबर ते फरमायो, जेकॾहिं अल्लाह जे ज़ात तव्हां खे मोकिलियो आ तॾहिं बि ॻाल्हि